संगवारी हो। जय जोहार संगवारी हो, आप सबके स्वागत हे हमर नवा चैनल the बाबू अल्लू में। हाँ, तो कर दो। कर भी ना ले। ऐसे करत रहत हैं। हैं? ऐसे टाइप के करत रहत हैं। का ऐसे, ऐसे, ऐसे? कॉपी मत करे कर मोला। काबर नहीं करबो? तो चुप जा, जा, रायता ल बना जाते हैं। वो हमर जवाबदारी, हम बना लेबो। और जा नहा, तो नहा और जा मेकअप करके फिर ये वाला कमेंट बॉक्स में वीडियो बनाबो। जा, जल्दी ये क्रीम पाउडर लगा दे, जल्दी। पोछा ल कोन करही, करबे तें? हैं? नहान जाहूँ, नहान। हैं? पोछा ल करबे? पोछा ल कर, ओकर बाद नहावे आवे, ओकर बाद वीडियो बनाबो। तो खाना कोन बनाही? साथ साथ बना बना कर लेबो ना। संगवारी हो, एक बार अउ गाड़ा गाड़ा स्वागत हे, बहुत बहुत धन्यवाद आप सबके। गाड़ा गाड़ा स्वागत। तें ना कचर कचर मत मारते, भाग यहाँ ले जा। रिद्धि बोल ले। हम तो पानी देखत हन, पोछा करबो। हैं? भरत हन, पानी भरत। तो पानी भी कर देखत हस, मोला देखत हस। संगवारी हो, स्वागत करत हन हमर ब्लॉग चैनल खिलेश एंड भारती ब्लॉग में। अब मत कर, भागते हैं यहाँ ले। तो संगवारी हो, आज थोड़ा सा कुछ कुछ शेड्यूल हे। आज संगवारी हो, थोड़ा सा ब्लॉगिंग करबो, ओकर बाद 10-11 बजे के आसपास जाबो। हमर मित्र, परम मित्र, हमर मेन चैनल में देखे हो, हमर भैरा काका उर्फ सनत भाई के सगई हे आज रायपुर कचना, तो वहीं जाना हे। वहाँ भी आप मन ल ब्लॉग देखाय ल मिलही। अभी थोड़ा से घर के ब्लॉगिंग करबो, ओकर बाद जाहूँ। तो शादी, मतलब शादी सगई चालू होत हे, तो ओकर भी ब्लॉग देखे ल मिलही। तो संगवारी हो, बने रहा ब्लॉग में और इसने मजा लेत रहा। लाइट चालू, लाइट चालू करो ना, लाइट। हाँ, लाइट तो चालू करो। कौन काम तियार थे? तोर से काम तियार था। सुबह का पंप ला मांगे तो का केस ते है? संगवारी हो, पंप ला मांगे हो सुबह, सुबह पंप ला मांगे तो का केस? हैं? इधर आओ। अपना काम खुद कीजिए बोले हम। हैं? पंप ला मांगे तो पंप ला दीस नहीं है, वहाँ कर चलते हैं चौरा में, तेला वहाँ वापस बुला लीस, बोलते आप खुद ले जाके। सबका पारी आता है, सबको पारी आएगा, आपको भी पारी आएगा। तो कुछ काम तियार नहीं, भैया, ते कुछ भी जमू नहीं है, दुकान है, सामान है। मैं रात में देखूँ, लान दे तीन दुकान ले लेके। शादी का हमारे एल्बम वो है, वीडियो आगे, एक आध दिन आप ला दिखाएंगे, काल देखबे। शादी के वीडियो देखबो, अपन देख ली सही, और मोर बर के हवा त रात को मैं मोबाइल चलात हूँ, पिन नहीं है से बोल दी। तो देख, एकर संगवारी मोबाइल एकर अलग हरे, मोर अलग मोबाइल ना। तो एकर मांगे हो तो मोबाइल तक अपन नहीं हमर मोबाइल काट देबो, तो अगर 15,000 का मोबाइल लेके तो लगा, तो अगर हमर मोबाइल काट देबो। जब मैं करी स्पीकर कैसे? खराब। स्पीकर खराब नहीं हो संगवारी हो, एक का दिमाग खराब है। चलो लेके ला दुकान ले जा। मैं का कहत रहे हूँ, अच्छा बात बताया तो मतलब मैं मस्त वाला बात बता रहा हूँ। इतिया ना, आज मस्त वाला बात बताऊँ ना। देखो, ऐसा ना। कैसे दर्द होता है। एला हम, ये लात रहे नहीं, का कहते, हॉस्पिटल ले। तेले पूछे ब्लॉग की स्पेलिंग, तो ते का केस ब्लॉग की स्पेलिंग? ब्लॉग की स्पेलिंग मैंने बताओ, BLOCK कही के। का BL? BLCK। वो ब्लॉक में भाई, परमानेंट जैसे वो ब्लॉक कहा था, ते का कहा था, मतलब भाई ब्लॉक, ब्लॉक के। ब्लॉक के। ब्लॉक, हाँ, ब्लॉक बनते समझ ले। ओकर त बनेच नहीं बोलते, हाँ, अपन ब्लॉग। ले, ब्लॉग, ब्लॉग के बता। ब्लॉग के बता। BLOG। अरे, जान रही, जान रही। मुझे ब्लॉग क्या होता, ब्लॉग की स्पेलिंग बता दे रही से। अब ये दिमाग है तो करी से, ठीक है, दिमाग। मैं कहा था, नहीं, ये कैसे की के? मार मत ना यार, कैसे करते जना हम आखस वैसे निकलते। ते खसवा से नहीं खाता। मैं नहाऊं तो जात रहे ना, जा पिन लेके आ जा। चल, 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 मैं रात को देख। हैं? हैं? जा पिन लेके आ मोबाइल के। ते पंप ला मांगे तो करे थे, अपन भी नहीं करेंगे काम। तो मैं यहाँ घर में रहती तो मैं करता तो मैं दुकान जाऊंगा। चल, मैं रात में देखो मैं दुकान। जा, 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 जा। संगवारी देख रहा हूँ ब्लॉग में। और आज मस्त मस्त वाला वीडियो बनाएंगे। एम जाबो तो का बोलते यार, सगई में। तो मजा लेते रहो संगवारी हो ब्लॉग के। कहाँ जाबे? कहाँ जाबे? फिर चालू कर दे कैमरा। पार्लर एक बार मैं बताऊँ तो इतना सुंदर से नहीं लगे तोला पार्लर। पार्लर वाले का करी, पैसा कितना बार करी पार्लर वाले? स्कूटी सिखाता, मैं खुद चल दूँ। तो दिन तो चला के हम तोला स्कूटी, तो ये जो नहीं चला है। तो तेरा इतना सुंदर से का करबे यार, पार्लर जा, फालतू मत जा पार्लर, वो फालतू साले पार्लर मन स्किन खराब कर दी है, दाना दाना हो जाते, मत जाए, नहीं जाए। भुरियार मत बोल। भुरियार नहीं, मस्त कहा थे। संगवारी कमेंट करके बताओ, बिना मेकअप के अच्छे दिखते नहीं है, मस्त है, एकदम सुंदर। तो जैसे सुंदर, तो बने दिखते मैं मतलब, बेकार दिखते देख थोड़ा ना। मैं बहुत भाग्यशाली हूँ कि मैं तो जैसे मोला सुंदर घरवाली मिली है। समझ नहीं बात ला। फेंके मत कर ज्यादा। मैं कितना किस्मत वाला हूँ, खुशकिस्मत आदमी हूँ कि तोर जैसे सुंदर मोला घरवाली मिले। अतना सुंदर, अतना सुंदर होते पता है, हम वहाँ सब सुंदर रहते हैं। ये नहीं आए ना, बहुत सब सुंदर रहते हैं। ओसन आदमी दिन भर मोर आगू पीछू घूमथे, मोबाइल में कब घुसे रहे, टूरी मन सन कब बात करथे। का को, ऐसा मोला भैया कहिथे टूरी मन। वो सब जानथों मैं, कौन सा भैया रहथे, कौन सा भैया रहथे। संगवारी, टूरी हो कौन कौन देखा था, सॉरी, दीदी हो कौन कौन मैं देखा तो देख टूरी मन गोठिया दे, सब मोला भैया कहिथे सबको। मैं चैटिंग देखता हूँ सबकी। कोई है ना, उल्टा पुल्टा मत भेज करो सबको भैया बोले कर। वो का खात रहे हैं? हाँ, मैं कहा, इतना सुंदर था, तो पार्लर जाके कोई काम नहीं। नींबू पानी नहीं, चाहिए? नींबू चाटला काम नहीं करना। तो इतना सुंदर है कि तोला पार्लर मत जावे फालतू, तो स्किन खराब कर दी। नहीं करे। ठीक है, आज हमन जबकि पार्लर गे हों तब पूरा मुंह एकदम साफ हो गए। तो पहली का रहिस? पिंपल खसवा? रहिस। खसवा नहीं रहिस, पिंपल रहिस, कहाँ था गया? नहीं तो पार्लर के पहली बहुत मेकअप लगा थी एकदम, ओकर पाए हरे। आकाश के पूरे नोए। तो कब पीले हो गए यहाँ आके? शादी वगैरह। हाथ गोड़ में पूरा करिया करिया माला, दिखी, यहाँ पानी सूट नहीं करे। माला पहनाए वाला है, माला, तेकर हाथ वाला दिखे। नहीं, वो हल्दी खाली पीला पीला दिखत रहिथे। तो हाथ वाला लगा, हल्दी मुंह में लगाए इसे। तो मुंह में लगा रही, तो मुंह मेकअप कर। ये मार डाले नहीं है, तो मुंह अलग दिखे, पुतरी असन, और हाथ अलग दिखे, अरे करिया। और आधे बिना मेकअप करके आ रही, खसवा असन करिया करिया दिखत रहिस हे। त हमला मेकअप करना पसंद नहीं है, हम सिर्फ एक ठन फेयर लवली लगा रहे हैं संगवारी हो, और कुछ नहीं। वैसे मस्त दिखते, एकदम सादा सिंपल। चला, वो तो लाए हैं घर में मारे की, वो लगा के तो नहीं लगाते मैं। मैं ला हूँ, घर में मारे नहीं, समझे? हाँ, लेन तेला तो बहुत बहुत धन्यवाद। त मतलब सबो का सार शब्द, शब्दार्थ व्याख्या करे जाए तो, संदर्भ व्याख्या करे जाए ना, तो लास्ट में मैं कहना चाहता हूँ कि तो मतलब तोला पार्लर नहीं जाना है। वो तो पैसा बचा के चक्कर है रे। पैसा? तो सच, जितना दुकान में पैसा सब तो चिल्हर निकाल तोर बर। कम से कम 1000 भर सिक्का ही गिनबे, सब तोर जा। सिक्का लेके जाबे पार्लर, ठीक है? नहीं लागे, जरूरत नहीं है पैसा की। संगवारी सगई में जाएंगे आज, हमर भाई का सगई है, तो देखत रहो ब्लॉग ला, मजा लेत रहो। और मिलहूँ, महू जात हूँ। हैं? महू जात हूँ, कहाँ, मिलहूँ। कहाँ? उनसे। कहाँ? रौना। नहीं, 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 सॉरी, कंचना। कंचना चलेगा? कंचना the two south movie. कौन गाँव है? रायपुर करे। कंचना। कचरा है संगवारी हो, कचरा। हाँ। सॉरी, मिस्टेक हो गई। तो सब मेरा मिस्टेक ही होती है। तो संगवारी हो, आज सगई में जाएंगे। तो देखत रहो ब्लॉग ला, मजा लेत रहो आज के ब्लॉग के। संगवारी हो, लगभग 10:30 के आसपास हो गए। और मैं जैसे कि आप मन ला बताए रहे हूँ, मैं जात हूँ सगई में। भारती नहा वहा के भी रेडी हो गए, घर के दुकान देखी और मैं जात हूँ सगई में। देखत रहा संगवारी हो, आज सगई की वीडियो आप मन ला मैं दिखाहूँ। गा लाला बाबू, बारात जात हन के कामे खाए गए? हाँ, बड़े वाला कनौजी में खा है, भैरा के का। बड़े कनौजी में खा है, अगर आप पानी गिरा संगवारी हो। अभी बारात निकलबो कहा था, लेकिन पता नहीं जा सकबो, नहीं सकबो, एता का मना। अगर पानी गिरा थे, लगभग 1 घंटा हो गया आए हमन ला। तो देखत रहा, आज सगई ब्लॉग दिखाबो आप मन ला। पानी, पानी यहाँ दे। पूरा पानी, पानी घिसेगा। हाँ। ये गाड़ी में कर दो सगई ला। करके आऊँ खड़े करके। अरे, ये हो गया का जी? अंडर प्रॉब्लम डाल दिस का जी? संगवारी हो, ये हरे गुंडरदेही नजारा, गुंडरदेही का अगर पुल बोले हैं, फिर आगे चलबो। एकदम अंदर, अंदर ही अंदर, अंदर अंदर मुस्कान दे। चलो। एक बार बोल, एक बार बोल ना। एक बार बोल। लिखाई दो का? वहाँ सही, एकदम सही से लिखा गए हो। अभी पोज देख चालू हो गया। अभी पोज दे सीखे रहा कैसे गुरुजी? अभी मैं बहुत पोज देबे। तीन चार कैमरा लगे दूल्हा पीछे। संगवारी हो, ले दे के पहुँचने वाले हन, बस 10-15 मिनट के रास्ता। कइसे सनत, के मिनट बची रास्ता हो? 10 मिनट के रास्ता बचे हे। अभी सनत के सारी मन हम इंतजार करत हन मन के, एकदम फुल इतनी मेकअप वेकअप चलत हे। हाँ। तो अभी चलबो सीधा संगवा। संगवारी हो, पहुँच गेन कचना। कैसा लग रहा है आपको? अच्छा नहीं लगा, शर्म लगत हे। अच्छा नहीं लगा, शर्म लगत करते। नया नया हमका शर्म लागथे अभी। लजात हे। लजात लगा, लजात। होथे, होथे, कइसे लालक बाबू? का हे, पाँच छह घाव आ गए हो, वो समय लाज नहीं लगिस, आज लगत हे। आज ज्यादा लाज, आज दूल्हा ड्रेस में आए ना। संगवारी हो, तैयारी चलत हे समधी पूजा के। समधी ये सब आ गे, नाश्ता पानी हो गे। समधी पूजा के बाद भाभी आही, तो अभी फिर समधी पूजा चलत हे। जैसे आप देखो सगई में, है ना, ये समधी भेंट होवत हे। एकदम मतलब जो गांव के सगई रथे, जनरल सब आप मन देखे हो, वो ज़्यादा बताए के जरूरत नहीं है। समधी भेंट के बाद दूल्हा दुल्हिन या फिर वर वधू बैठारी समझो। संगवारी हो, देख सकत हो, भाभी जी के एंट्री हो चुके हे और अब थोड़ा देर में पूजा भी चालू हो जाही। मौसम थोड़ा खराब हे संगवारी हो, इसलिए थोड़ा जल्दी जल्दी करे के प्रयास करिस हे। घुमा, घुमा ना, घुमा ना। घुमा जी। हट ना, पीछे ना, पीछे हट ना, पीछे हट ना। मड़िया गे, मड़िया गे, मड़िया गे। चल, चल। आगे हो जा। सामने देखे, सामने, भाभी, सामने। संगवारी हो, सगई धीरे धीरे संपन्न होए के बाद थोड़ा देर में चालू होही फोटो शूट। तो संगवारी हो, अपन देख सकत हो, ये देखो छत में आए हन फोटो वगैरह खिंचाए बर। ओकर बाद खाना पीना खान के निकलेन संगवारी, ज़्यादा मैं शूट नहीं करे, मोबाइल में भी मोर चार्जिंग नहीं रहिस हे। तो फिलहाल अभी फोटो शूट चलत हे। आप मन जैसे सगई में जात हो तो ये सब चीज़ एकदम कॉमन बात है। छोटे से क्लिप, हमर एकदम मतलब मोर एकदम परम मित्र दोस्त है, मेन चैनल में मतलब हमर साथ बेंजो होथे, हमर कलाकारी में, घर में आना जाना सब चीज़ मतलब एकदम फैमिली, परिवार भाई टाइप है एकदम। तो सगाई रिहिस हे और आज से शादी चालू हे संगवारी हो। थोड़ा बारिश होत हे, थोड़ा दिक्कत परेशानी होही, लेकिन पर भी जैसे हो तैसे निकालही कार्यक्रम हे। तो ये सगाई के क्लिप रिहिस संगवारी छोटे से, है ना। तो इसने मया प्यार दुलार बना रहो हमर मन के ऊपर, हमर टीम ऊपर और हमर ब्लॉग ऊपर। तो आज के वीडियो में इतना ही संगवारी हो। बहुत बहुत धन्यवाद आप सबके। जय जोहार, जय छत्तीसगढ़।